जय जोहार संगवारी हो। नवा नवा गीत संगीत व रामायण सुने बर हमर YouTube channel SKS studio CG ला लाइक, सब्सक्राइब व शेयर जरूर करहू। बोलो सीताराम भगवान की जय। लाल देह लाली लसे, अरु धर लाल लंगूर। वज्र देह दानव दलन, जय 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 कपिसूर। कृष्ण केशव, कृष्ण केशव, कृष्ण केशव पाहि मां। राम राघव, राम राघव, श्री राम राघव रक्ष माम्। वाल्मीकि तुलसी किंकर, सतगुरु श्री राजेश, राम कथा वर्णन करूं, हृदय करो प्रवेश। बंदौं गणपति शिव गिरा, महावीर बजरंग। विघ्न रहित पूरन करहु, रघुवर कथा प्रसंग। बोलो सीताराम भगवान की जय, गौरी शंकर भगवान की जय, हनुमान जी महाराज की जय, समस्त देवी देवताओं की जय, आयोजक परिवार की जय। माँ बमलेश्वरी के मयारू कोरा में बसे धर्म नगरी ग्राम राका के पुण्य माटी, इहाँ बिराजे जम्मो देवी देवता मन ला सबले पहिली हृदय ले माथ नवावत हम हृदय के आभार मनाथन। हमर समस्त आयोजक नवयुवा भाई मन ला, जे अथाह मेहनत परिश्रम करके आपके अंगना में सुंदर महोत्सव के आयोजन करत हे, जेमे आप ला देखे बर मिलही, सुने बर मिलही, समझे बर मिलही। आवा, आयोजक परिवार के प्रति हृदय ले आभार मनावत हम प्रणाम करन आप समस्त ग्रामवासी अउ दानदाता मन ला, जिकर दान के बदौलत ये मंच सजे हे। श्रोता समाज में बैठे मोर जम्मो माता बहिनी हो, जीवन के अनुभव बंटइया संत जन, विप्र जन, गुरुजन और ये आयोजन ला सजाए संवारे बर जेकर भी सहयोग हे, आप सबके श्री चरण ला मोर मयारू मानस परिवार, ग्राम गुदगुदा, जिला धमतरी के जम्मो संगवारी मन डहर ले सादर प्रणाम हे। और आवा, मैं बहुत निवेदन पूर्वक, पीछू डहन ला बिल्कुल मत देखू बहिनी हो, काबर बघवा हमर दरी नइ आय, ठीक हे? तुमन बने चुपचाप रहू ना, जा एक बेर सांप अउ नेवला के लड़ई देखाहूं मैं, ठीक हे? लेकिन हल्ला करहू बिल्कुल नइ देखाहूं। तो चलो, निवेदन पूर्वक आप सबला प्रणाम करत, बिना कोई विशेष भूमिका के आप सबला मैं सीधा वंदना के क्रम में जोड़ों। आज के कार्यक्रम के शुरुआत विघ्नहर्ता गजानन महाराज के पौरी में श्रद्धा के सुमन समर्पित करत, आवा, आप सबसे एक बार निवेदन हे, फुल टावर में आ जाओ। आज शनिवार हे वो, हाँ, मैं देखे हंव बहिनी हो, बहुत अकन बहिनी मन रही रही छत में चढ़त रथे, काबर टावर नइ हे गा कथे। आदमी संग गोठियाए बर मोबाइल में टावर के जरूरत हे, अउ भगवान के कथा बर घलो तुंहरे मन के हमन ला पावर के जरूरत हे। कोनो भी आदमी संग बात करबे त सबसे पहिली मोबाइल में बिल देना पड़थे। बिना बैलेंस के बटन ला मसकबे त आवाज आथे, जिससे आप संपर्क करना चाहते हैं, उनसे बात करने के लिए आपके पास पर्याप्त बैलेंस नहीं है। आदमी संग गोठियाए बर मोबाइल में पहिली बिल देना पड़थे, अउ भगवान के कथा बर तो दिल देना पड़थे। मैं नहीं कहता कि बेकार में दे दो, जिंदगी की दौलत उधार में दे दो। चले आए हैं हम तो राम कथा के खातिर, बस एक बार अपना आशीर्वाद ताली बजाकर उपहार में दे दो। बोल गौरी शंकर भगवान की जय। कर जोरी। मांगत तुलसीदास कर जोरी। मांगत तुलसीदास कर जोरी। मांगत तुलसीदास कर जोरी। दास कर जोरे, दास कर जोरे। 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 बसहु राम सिया मानस मोरे। गाइए हो गणपति जगवंदन। गाइए हो गणपति जगवंदन। गाइए हो गणपति जगवंदन। पति जगवंदन, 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 गणपति जगवंदन। गाइए हो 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 गणपति जगवंदन। बोलो लंबोदर महाराज की जय। राम कथा आरंभ सुनि आयहु चतुर सुजान। सीतापति के चरण युग सुबंधि बैठ हनुमान। बोलो हनुमान जी महाराज की जय। बहुत अकन बहिनी मन मने मन सोच डरे रथे, इंकर गांव के नाव गुदगुदा हे या, कस के गुदगुदाही, नावा नावा बात ल बताही, फेर कहींच नइ हे बहिनी हो। सुक्खा तरिया म धपोरवा कोकड़ा, अउ एक खांड़ी धान त 21 काठा बोदरा कथे वो। बस भइया हो, मोर कर ना तो अकल हे, ना सकल हे, ना कला हे, ना गला हे, ना राग हे, ना अनुराग हे। मैं तो गुदगुदा गांव के रेतियाहा माटी अंव जी। ये राम कथा रूपी गुर के खवइया नानचन चांटी अंव जी। दाई दीदी हो, तुंहरे पहिरे गोड़ के सांटी अंव वो, अउ लइका मन के खिलौना गुल्ली भौंरा बांटी अंव वो। आवा, आप सब ला हृदय ले प्रणाम करत, आप सब ला ले चलंव आज बालकांड दोहा क्रमांक 26 की ओर। प्रस्तुत प्रसंग राम नाम महिमा के प्रसंग हे। बहिनी हो, तुमन जतका झन बइठे हो, अउ हमन दुनिया म जतका झन हन, जे मन रथन ना, ते युग के नाम हे कलयुग। आप ला बतांव, सतयुग के वो समय के राक्षस रिहिसे हिरण्यकश्यप और हिरण्याक्ष। तो वो समय के जेन सतयुग के देवता रिहिसे, वो हरे नरसिंह। त्रेता युग के राक्षस रिहिसे रावण, कुंभकर्ण मन। त त्रेता युग के भगवान रिहिसे राम। द्वापर युग में जेन राक्षस होइस ते हरे कंस। तो ओ समय द्वापर युग के भगवान हरे कृष्ण ह। अब कलयुग में जे युग में रथन, ते युग के भगवान के नाम हे राम नाम। बाबा तुलसी ला पूछे गिस, महाराज, सतयुग वाले मन ये दुनिया म अपन कल्याण कर रिहिस। पहिली चीज ये बतात हंव मैं कि आपके बीच ये कथा ल काबर कहत हंव। एक झन महात्मा ह बहिनी हो सड़क सड़क जात रहय, बिहनिया ल दुकान खुले दिखिस, तेला पूछिस जाके, भइया ये दुकान तोरे? दुकान वाला किहिस, हव जी दुकान मोरे। त ये दुकान ला काबर खोले हस? अब बिहनिया ले कोई दुकान वाला ल काबर खोले हस कबे तो बने गोठियाही। ओ किहिस, दे दुकान ला पइसा कमाए बर खोले हंव किहिस। महात्मा पूछिस, त ये बता बेटा, पइसा ल काबर कमात हस? दुकान वाले किहिस, पइसा ल खाए बर कमात हंव। अब पइसा ल अउ कइसे करंव? महात्मा पूछिस, बेटा काबर खात हस? दुकान वाला कथे, उटपुटांग पूछइया हे, जिए बर खाथों महाराज, जिए बर। महाराज पूछिस, मोला अंतिम बात बता दे, काबर जियत हस? तुमन जानथो का वो? काबर जियत हो कथो? बस जियत भर हन ना। शायद एकर उत्तर हमन नइ खोजे हन। तब गोस्वामी तुलसीदास ला किहिस, महाराज, संसार में मनुष्य के जन्म काबर होहे? त किहिस, जो न तरे भव सागर, नर समाज अस पाई, सोई कृत निंदक मंदमती, आत्महान गति जाई। हमर तुंहर जीवन के एक उद्देश्य हे बहिनी हो, हमन चांटी माछी नोहन, हमन मनुष्य अन वो, अपन आप ला जानो। और मनुष्य जे बने हे, वो संसार सागर के श्रेष्ठ तन ए भैया। नर तन सम नहीं कौनो देही। अउ ये तन ला पाके हमला का करना हे? संसार के बार बार जन्म लेना, मरना, ये कुचक्र से कटना हे, उही ल कथे भवसागर तरना। अब प्रश्न ये हे कि हमन भवसागर कइसे तरन? लाइफबॉय नहा के, फेयर लवली चुपर के कइसे तरबो भाई, इही प्रश्न हे ना। तो आवा, पहिली के मन कइसे तरे तेला जानन। सतयुग वाले मन बड़े बड़े ध्यानी रिहिस भैया, बड़े बड़े योगी रिहिस हे। कृतयुग त्रेता द्वापर, पूजा मख अरु जोग, जो गति होई सो कली, हरि नाम ते पावहि लोग। सतयुग वाले मन बड़े बड़े ध्यानी रिहिस हे, बड़े बड़े योगी रिहिस हे, डायरेक्ट भगवान सन ध्यान करके जुड़ जाय, भवसागर ले तर गे। जब त्रेता युग आइस, तो त्रेता युग में यज्ञ के प्रधानता रिहिस हे, बड़े बड़े यज्ञ करे जाय और त्रेता वाला मन तर गे। ओकर बाद जब द्वापर युग आइस, तो द्वापर में पूजा के महत्व रिहिस हे, पूजा विशेष रिहिस हे, अउ पूजा के बल में द्वापर वाले मन तर गे। अब हमन जे युग में रथन, तेकर नाम हे कलयुग। कलयुग में कइसे तरन? गोस्वामी तुलसीदास जी छाती ठोंक के एक ठन बात लिखथे। हो कलयुग केवल नाम अधारा, सुमर सुमर नर उतरहि पारा। कलयुग में केवल एक नाम के आश्रय हे भाई। कलयुग में कल्याण के दो मार्ग हे, एक ल कथे दान, येन केन विधि दीन्हे, दान करही कल्याण। दे सकथस ते दान दे, अउ कुछ कर सकथस त राम के नाम ले। आवा, अब ये राम नाम के कतका शक्ति हे, का पावर हे, जेकर सेती हमन ला राम नाम लेना चाहिए। बस मोर इही उद्देश्य के साथ आप सबके बीच राम नाम महिमा के प्रसंग सुनात हों, जेला गोस्वामी तुलसीदास जी नौ दोहा और 27 चौपाई में विस्तार से लिखे हे और पूर्णांक के साथ। 9 नंबर हा पूर्णांक ए भैया, 9 अपन मूल ल नी खोय, 27 दोहा में 2 और 7 हे और 2 7 ल जोड़बे तब होथे 9। राम जी के जन्म होथे नवमी में, मैया जानकी के जन्म होथे नवमी में, तो 9 हा पूर्णांक ए। और बाबा तुलसी राम नाम महिमा ला नौ दोहा और 27 चौपाई में लिख के पूर्णांक बना हे कि अरे जीव, त्रेता में रतेस त ते राम के आश्रय लेके तर जते, लेकिन कलयुग में हस तेकर सेती राम नाम के आश्रय ले ले। और आवा, बाबा तुलसी दोहा क्रमांक 26 में लिखथे, नामु राम को कल्पतरु, कलि कल्याण निवास। जो सुमिरत भयो भांग ते, तुलसी तुलसीदास। राम नाम हा का हरे तो किहिन कल्प वृक्ष हे। बहिनी हो, आमा खाना हे त का करे लागही? आमा के पेड़ लागही। याद रखना सज्जनों कि यदि आमा के जरूरत हे तोला, त आमा पेड़ चाहिए। मुनगा के जरूरत हे त मुनगा पेड़ चाहिए। दुनिया में अमरूद चाहिए त अमरूद के पेड़ चाहिए। तोला जेकर आवश्यकता हे ओकर पेड़ चाहिए। लेकिन राम नाम का पेड़ हे गा कि त किहिस कल्प वृक्ष हे। अउ कल्प वृक्ष कइसे होथे? एक झन आदमी हा अच्छा मंझनिया कन जात रहय, वो घनघोर जंगल में गिस, थक गे रहय, मने मन सोचत हे, "एक कन छइहां म बइठ जतेंव का।" अउ वो बइठिस भइया जाके, ते वृक्ष ह कल्प वृक्ष हे। कल्प वृक्ष मतलब होथे बहिनी हो, जेकर नीचे में जिसने कल्पना करबे, 500 के नोट मिल जतिस ते 500 मिलही, 1000 कबे त 1000। सोचना भर हे, कल्पना भर करना हे। कल्प वृक्ष के नीचे में बइठे हे अउ मने मन सोचत, "मैं थक गे हूँ, खाए बर मिल जातिस ते बने हो जातिस कि तहन गनगन गनगन वो जलेबी, रसगुल्ला, बालूशाह, गुपचुप सब अइस वो। दंदोर दंदोर के खइस, अब खइस तहन पेट ह वजन होगे। अब एक कन सूत जतेंव, कहूं पलंग रहतिस ते बन जातिस कि गर्र के सोफा सेट आ गे गा। अब सोफा सेट में सुते हे, खाए बर मिल गे, सुते बर मिल गे, जंगल के कारोबार ए भगवान। कहूं शेर झन आ जाए कि तहां शेर आ गे गा। मतलब का? कल्प वृक्ष वो हरे सज्जनो, जेकर नीचे में कल्पना करबे अउ वो पूरा होथे। अब राम नाम ह कल्प वृक्ष हे, तोला आमा चाहिए तभो कल्प वृक्ष कर जा, जाम चाहिए तभो कल्प वृक्ष कर जा, मुनगा चाहिए तभो कल्प वृक्ष कर जा, त कार 50 ठन पेड़ कर जाबे? एक ठन कल्प वृक्ष कर जा अउ जे लागही ते मांग ले, त राम नाम काय? कल्प वृक्ष हे। अउ कल्प वृक्ष के द्वारा हमर जीवन के समस्त अरमान कामना पूर्ण हो सकथे। तो हमन ला का करे लागही? कल्प वृक्ष राम नाम के आश्रय ले लागही। आवव, कुछ कहंव, ओकर पहिली एक ठन गीत के आनंद लिया जाए। बोल सियावर राम चंद्र की जय। एक बहुत पुराना गोठ आप सब सुने हो। दाने दाने पे लिखा है खाने वाले का नाम, और डिस्पोजल डिस्पोजल पे लिखा है। खैर, इहां के मन नी पिए, मैं जानत हंव। इसने काबर कथे वो? एकर कारण हे भैया, हमर देश पहिली ऋषि प्रधान रहिस हे। ओकर बाद भारत जब बीच में विकास करिस, पड़ोसी देश मन ला चावल दिस ना, तब किस कि भारत कृषि प्रधान होगे। पहिली ऋषि प्रधान रहिस हे, ओकर बाद कृषि प्रधान होगे। मैं कई ठा गांव छट्ठी में जाथंव त मोला अइसे लगथे बहिनी हो कि अब सीसी प्रधान होगे कहिके। तब हमर रमायणी भाई मन कथे कि यार, दाने दाने पे लिखा है खाने वाले का नाम, तो डिस्पोजल डिस्पोजल पे लिखा है नी पिए नोनी, इहां के मन नी पिए। मैं नानचक रहंव, हमर गांव डहन देखे हंव, जे दाई मन सियान हो जाए, कनिहा नाव जाए, चुंदी पाक जाए रहय, गली माना रहय त लउठी ल धर के रेंगे। कोनो कोनो बहिनी मन के बचपन में तबीयत खराब रहय, बीमारी रहय, गली माना रहय त लउठी धर के रेंगे। मैं एक बार अइसे दृश्य देखेंव बहिनी हो त मैं कांप गेंव। हमरे जवान जवान कतको झन बहिनी मन गली गली लउठी धर के रेंगत रहय। मोर समझ में नी आय, भगवान, एमन ला का बीमारी होगे। तब बतइस, एमन बीमारी वाली नोहे, एमन महिला कमांडो ए कहाय वो। त एमन कइसे करथे, लउठी ल धर के वो पियइया मन ला देखथे तहां सिसरी मारथे, समझाथे ते ह। त एमन जतका सिसरी मार के समझाय, तो पियइया मन सैरी मार के बताय। जिंदगी दी उसने मुझको जीने को, तो जी मैंने। किस्मत में लिखा था यार पीना, इसीलिए पी मैंने। मैं न पीता तो ब्रह्मा का लिखा गलत हो जाता। अब तू ही बता क्या गलती की मैंने। ओकर पियई ल डायरेक्ट ब्रह्मा लिख के भेजे कथे वो, कइसे समझाबे? पर एक चीज याद रखबे भाई, जे गाड़ी पेट्रोल में चलथे ना, ओम पेट्रोल डारे जाथे, माटी तेल ला कोई नी डारे। काबर? इंजन बइठ जही, गुंगवा फेंक दिही। जे गाड़ी डीजल में चलथे, ओमे डीजल डारे जाथे, पानी ल कोई नी डारे। काबर? गाड़ी के इंजन बइठ जही। पगला, ये तन रूपी गाड़ी ला ओ मालिक अतका सुंदर सजा के भेजे हे, एमे का डारत हस, इहां के इंजन नी बइठी। अब याद रखबे, जे गाड़ी के इंजन बइठथे, ओ कबाड़ी में जाथे, कबाड़ी में। बहिनी हो, तुमन गांव जाथो त कदे में बइठथो वो? भ्रष्ट वाला में। आदमी ओमे बइठथे जे गांव तक लेगे, मंजिल तक लेगे। ये तन रूपी गाड़ी के मंजिल का? साधन धाम मोक्ष कर द्वारा, पाई न जेहि परलोक संवारा। आवव, ये जिनगी गाड़ी मोक्ष धाम तक कइसे लेगन? भैया, सड़क में चलइया गाड़ी बर जगह जगह बोर्ड टंगा हे वो, गो टू स्लो, धीरे चलें। एक जगह लिखा रहय सावधान, नजरें हटी दुर्घटना घटी, अउ एक जगह खतराच लिखा रहय वो, अंधा मोड़ है कहिके। हमन गाड़ी वाला ल हुदरेन, बाबू रे, धीरे धीरे 10-20 में चलाओगे तो बार बार मिलेंगे, 90-100 में चलाया तो सीधे हरिद्वार में मिलेंगे। तब कई जगह लिखाय रथे, धीरे चलें। सामने स्कूल है, एक झन लइका 3 दिन होगे रहय, प्रार्थना होय तहन स्कूल में जाय, गुरुजी खड़े करे, "कस रे, के बजे निकलथस घर ले?" "हम तो 9 बजे के निकल जथन गुरुजी।" "लबरा, 9 बजे के निकले रबे, 11 बजे स्कूल आबे, का करथस?" तब बतइस वो, "हम ओ करा आथन त लिखा हे ना, धीरे चलें, सामने स्कूल है," कहे ले। त सड़क में चलइया गाड़ी बर जब अतका सावधानी हे, त जीवन के गाड़ी ल कइसे चलावन, कहाँ चलावन, ये गीत के संग जानन। गाड़ी धीरे चला गाड़ी वाला रे, तोला राम दुआरी जाना हे। गाड़ी धीरे चला गाड़ी वाला रे, तोला राम दुआरी जाना हे। राम लखन अउ सीता मैया के, राम लखन अउ सीता मैया के दर्शन ला तोला पाना हे। गाड़ी धीरे चला गाड़ी वाला रे, तोला राम दुआरी जाना हे। गाड़ी धीरे चला गाड़ी वाला रे, तोला राम दुआरी जाना हे। सोच समझ ले पाप पुण्य के दुई ठन हावे डगरिया। पुण्य के तैं हा कर ले कमाई, बांध लेबे जी गठरिया। समझ ले पाप पुण्य के दुई ठन हावे डगरिया। पुण्य के तैं हा कर ले कमाई, बांध लेबे जी गठरिया। धर्मराज के धर्म सभा मा, धर्मराज के धर्म सभा मा जाके एला देखाना हे। गाड़ी धीरे चला गाड़ी वाला रे, तोला राम दुआरी जाना हे। गाड़ी धीरे चला गाड़ी वाला रे, तोला राम दुआरी जाना हे। बोलो राम नाम सरकार की जय। तो बस मोर निवेदन अतकी हे कि कलयुग में रहवइया प्राणी मन बर राम नाम ही एके ठन आधार हे। बाबा तुलसी कथे, नहीं कलि करमा न भगति विवेकु, राम नाम अवलंबन एकु। भाई मोर, हमर करम अतका अच्छा नहीं हे यार कि हम अपन कर्म के बल में भवसागर ले तर जान। आदमी करम कइसे हो गे? पग पग में झूठ बोलना, मोबाइल ला धरे, आधा बीच में ये आते गे हो। कई झन सेप्टिक में बइठ के मीटिंग में हो, कई लबारी मार देथे, ओ भवसागर तरही। अरे हमर करम अतका खराब हे, परोसी खेत भरे हे, अब ये गीत तहन टोड़कात हे, बिला करत हे, अब भवसागर ले तर जाबे। कलयुग में चाहते हुए भी हमर करम हा अइसे दिशा में चली देथे कि आप और हम सबला करम के बल में भवसागर नहीं तर सकन। नहीं कलि करम न भक्ति, भक्ति केवल भपकी बन गे हे भाई। मैं प्रणाम करों जे हृदय से भक्ति करथे, मैं अपमान ओकर नहीं करत हों। मोर बांटा के प्रसंग हे, मैं ओ डहन ले जाना चाहत हों। आज आदमी इतना भपकी म मरत हे, उहां के बाबा किहिस तहन गांव भर, उहां के बाबा किहिस तहन गांव भर। मैं पूज्य प्रणाम करों प्रदीप मिश्रा, धीरेंद्र शास्त्री जइसे महात्मा मन ला, जे हमर सनातन धर्म ला जगाए बर अवतार बन के आहे। लेकिन उहां से मैं एक चीज आपके बीच रखना चाहत हों, एक लोटा जल सारे समस्याओं का हल होही बहिनी हो, मैं विश्वास करथों, महूं पानी रिकोथों। बस मोर अतकी निवेदन हे, स्वार्थ बर मत रिकोना, भपकी म मत रिकोना, भक्ति म रिकोना। तोर करम हा कइसे रहय भाई, एक लोटा जल में तोर समस्या हल होही, ये निश्चित हे यार। लेकिन कइसे? यदि ते अपन सास ससुर ल घलो एक लोटा पानी देत होबे, त तोर दाई ददा ल घलो एक लोटा पानी पियात होबे, त सास ससुर अउ दाई ददा ल पानी दे छोड़ के कहूं महादेव रिकोत होबे, तो खुश नहीं हो, त्रिशूल में अउ हुदर दिही। हाँ, महादेव अतका भोला नहीं हे। महादेव के परिवार से सीखो कि एक दूसर के विषमता में अपन परिवार ला कइसे संभाल के रखे हे। एक दूसर के सब सम्मान करथे। सांप ह मुसवा ल देख के अधिकार नहीं जताय, मैं तोल खाहूं कहिके। सांप ल देख के मयूर नी नरियाय, मैं तोल खाहूं कहिके। सब एक दूसर से प्रेम में रथे। अउ ते सास ससुर दाई ददा से नफरत करके पानी रिकोबे तो खुश होही? नंदी तोर थपड़ी के आवाज ल सुन के जागही अउ बताही, लेकिन कब? ते सदा सत्य बोलत होबे त। एक ठन झूठ बोलिस सती ह सज्जनो, जाके महादेव ल किहिस कि जइसे ते पांव परे महाराज दुरिहा ले, अइसने मैं कछु ना परीक्षा लीन गोसाई, महूं तीर में जाके प्रणाम कर देंव तोरे बरोबर किहिस। महादेव जब ध्यान करके देखिस तो सती ठाड़ लबारी मारे हे। एक ठन झूठ के कारण सती के त्याग कर दिस भोलेनाथ ह, अउ ते दुनिया भर लबारी मार के नंदी कर जाके ताली बजाबे, ओ छटारा म मारही ओ। मैं कहना बस इतना चाहत हूं, जीवन में भक्ति हो, अच्छा बात हे, लेकिन हमर भक्ति में मिलावट आ गे यार। ओ भक्ति के कारण हम भवसागर ले नी तर सकन। अउ विवेक के त नावे मत ले भाई। कलयुग के लक्षण हे, जे अब्बड़ बोलही, बड़े बड़े चूंदी बढ़ा बढ़ा के डींग मारही, तिही मन हा ओ समय के बड़ा विवेकी अउ बाभन बन जाय रही। तो बाबा तुलसी किहिस ए सब के चक्कर ल छोड़ दे मोर भाई, तोला कुछ मत करना हे। का करना हे? नहीं कलि करम न भगति विवेकु, राम नाम अवलंबन एकु। एक राम नाम के आश्रय ले ले मोर भाई, तोर करम घलो संवर जही, तोर भक्ति प्रगाढ़ हो जही अउ तोर विवेक जागृत हो जही। बस एक राम नाम के आश्रय ले ले। एक ठन राम नाम हा तोर जीवन के सार ए। अब कइसे? तो मैं बहुत एक अइसे दृष्टांत लाना चाहत हूं जे आप ला समझ आए। द्वापर युग सिराने वाला हे भैया, अउ कलयुग आने वाला हे। इही बीच में भगवान कन्हैया पांचों पांडव सन अमरैया में जात रहय। धर्मराज ला अचानक किहिस कि धर्मराज, अब कलयुग अवइया हे, अपन धर्म के जे क्षेत्र हे ते समेट ले। धर्मराज किहिस, महाराज, कलयुग में का धर्म नी रही? पांचों पांडव आश्चर्य में डूबे रहय। भगवान कन्हैया किहिस, मैं तुमन ला अइसने नी बतांव, मैं प्रैक्टिकल कराहूं किहिस। जतका लइका बइठे ते मन जानथे, समझाय के दू ठन तरीका हे भैया, एक ल कथे थ्योरी अउ दूसरा ल कथे प्रैक्टिकल। गाय हमारी माता है, पूंछ होते हैं, सींग होते हैं, अइसे कहिके मत रटवा, गुरुजी मन ल मैं कहत हंव। खैरखा डांड़ में लेग ओला, एदे ल कथे गाय कहिके, उही ल रटे ल लागही तहां, चार ठन गोड़ हे तेला। त ए खैरखा डांड़ में लेग के देखई ल कथे प्रैक्टिकल। भगवान कन्हैया किहिस कि पांचों पांडव, कलयुग में का बात हे अउ का होही तेला मैं तुमन ला प्रैक्टिकल करात हंव, जाओ पांचों भाई अलग-अलग दिशा में जाओ। धर्मराज उत्तर दिशा में गिस, जा करके देखिस बहिनी हो, एक ठन हाथी के दू ठन मुड़ी रहय वो। धर्मराज थर्रा गे, भगवान, एक ठन हाथी के दू ठन मुड़ी हे। भगवान कन्हैया कहे, कलयुग में इसने होही कहिके, एकर का मतलब होथे? आके कन्हैया ल किहिस, कन्हैया, मैं देखे हंव महाराज, एक ठन हाथी के दू ठन मुड़ी हे, तो का आदमी मन के कलयुग में इसने होही? भगवान कन्हैया किहिस कि धर्मराज, ते राजा अस, अउ राजा के दृष्टि से देखे हस, तो दू ठन मुड़ी नजर अइसे। अब आचार संहिता लग गे, मैं ज्यादा वो विषय में नहीं बोलों, लेकिन बस एकर अर्थ अतकी भैया कि कलयुग के राजा मन के खाए के अलग अउ देखाए के अलग रही। हमन गांव-गांव मन ह अपन-अपन पार्टी के लड़ लड़ के मरत हन, परोसी परोसी से नी गोठियाए, अउ वो मन एके म बफर जमात हे। दूसरा दिशा में भीम गिस। भीम जाके देखिस, तीन ठन कुआं रहय, अगल बगल के मन लबालब हे, छलके परत गा, अउ बीच के सुक्खा पर रहय। किहिस भगवान, ये कइसे होही? अगल बगल के मन छलकत हे, कइसे सुक्खा होही कुआं? जाके भगवान कन्हैया ल किहिस, कन्हैया, मैं इतना विचित्र देखे हों, अगल बगल के कुआं ल छलके परत हे, बीच के सुक्खा परे हे। कलयुग में का होही महाराज? कन्हैया किहिस, भीम, जे तीन ठन कुआं देखेस उही दुनिया के आदमी। एक आदमी घर अतका धन रही कि वो कतका धन हे तेल नी जाने। अउ एक झन हर रोड में पोट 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 करत रही, पहिने बर कपड़ा नी रही, वो लेग के दे देंव कहइया नहीं मिले। एक घर बफर चलही त दूसरा भूख मरही। तीसरा दिशा में अर्जुन गिस। अर्जुन देखिस बहिनी हो, एक ठन गइया बछड़ा ल जनम दे हे अउ दूध ल अपने पियत हे, बछड़ा ल नी पियात हे। आ करके अर्जुन किहिस, कन्हैया, मैं इतना आश्चर्य देखेंव महाराज कि बछड़ा ल जनम दे के बाद गइया वो दूध नी पियात हे, अपने दूध ल पियत हे। एकर का मतलब होइस? कलयुग में इसने होही कथस? हाँ अर्जुन, कलयुग में इसने होही। दूध मने होथे भैया संस्कार। दाई ददा का करही अपन लइका ला? मात पिता बालकन ही बोलावा, उदर भरे सो नीति सिखावा। कोई दाई ददा अपन बेटा ला संत बनाना नी चाहे, कोई दाई ददा अपन बेटा ला धर्मात्मा बनाना नी चाहे। सब दाई ददा मन कही इंजीनियर बन बेटा, डॉक्टर बन रे, पैसा कमा रे। कलयुग में संस्कार के कमी रही, माँ बाप सच्चा संस्कार नहीं दे सके अपन संतान ला। और गौर करना बहिनी हो, घर घर में कार आवत हे। अब देखना, घर में अब कार आना शुरू हो गे, लेकिन घर के संस्कार हा जावत हे भैया। भले घर में कार आत हे, लेकिन घर में घर के संस्कार जात हे। हमरे बेटी बेटा मन बाढ़त हे, लेकिन कपड़ा ल देखबे छोटे पड़त जात हे। हव जी, मैं बहुत विनती करत हूं, आज जरूरत है मानव को आध्यात्मिक उपचार की, संस्कार एकमात्र औषधि व्याकुल इस संसार की। संसार में जब हम अपन संतान ला सच्चा संस्कार देबो, उही लोग लइका मन ह साथ दिही सज्जनो। ते अभी लइका ल बाय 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 करवा डरे हस, त ते डोकरा होबे, डोकरी होबे, ते दिन तो बाय बाय कही हो। बाय बाय नी कही, ताय बाय कही। काबर वइसने सीखो हन ना। आज हमर लोग लइका मन ला राम, कृष्ण, दुर्गा के कथा कहानी नी सिखोन। बचपन ले लइका ला टिंकल टिंकल लिटिल स्टार, त अंग्रेज बरोबर नी बनी, वो गोली मारथे आखिरी में। त मैं निवेदन करे बर जात बहिनी हो, ये भारत हे, भारत संस्कृति के देश हे और संस्कृति के देश में संस्कार जरूरी हे। अर्जुन, कलयुग में इकरे कमी दिखही। चौथा दिशा में नकुल गिस। नकुल देखिस एक ठन चिरई हा मांस ला खावत रहय अउ खा खुआ के पेड़ के डारा म बइठ के वेद के मंत्र बोलत रहय। नकुल किहिस, एकर घेंच ला काट दों का रे, मांस ला खा के वेद के मंत्र बोलत हे, लेकिन ये कलयुग में होही कथे। आके भगवान कन्हैया ल किहिस, कन्हैया मैं इतना विचित्र देखे हों, अरे मांस के खवैया चिरई ह वेद के मंत्र बोलत रहय महाराज। कन्हैया मुस्कुरा के किहिस, नकुल, कलयुग में अइसन मन के कमी नी रहय। जतका बेर मंच में बइठी नहीं तत मत पूछ। सुबह सुबह राम राम, अउ शाम के शाम 250 ग्राम। सब ऊपर ये बात लागू नहीं होय सज्जनों, लेकिन गौर करना, मैं काकरो पर उंगली नहीं उठात हूं, बस जे लक्षण बताए हे उही डहन ले जाना चाहत हूं। मंच में बड़े बड़े वेद के मंत्र बोले जाथे यार, लेकिन ओकर चाल ला देखबे त कीरा पर रथे। कइयो झन जेला आप जानत हो, रोड में घोंडे परे हे, कुकुर मन गोल घूम घूम के देखत, गरमा दे हे का रे, जल चढ़ाना पड़ेगा कहिके। अइसनो मिलही आप ला किहिस। अब आवा, एकर अंतिम बात जे कलयुग के सार ए। सहदेव हे तेन हा जात रहय, देखिस एक बड़े जान मेला लगे हे, हजारों आदमी के भीड़। उही कर बड़े जान पर्वत हे, जिहां ले एक चट्टान ढुलत ढुलत आत हे गा, उही डहान। सहदेव के नजर पड़ गे, भगवान, ये चट्टान में तो सब दब के मर जही, हजारों झन मर जही, मैं का करों? देखिस एक ठन पेड़ में टकरा गे, पेड़ रहय ते टूट के फेंका गे, लेकिन वो चट्टान नहीं रुकिस। सहदेव फेर घबराइस, भगवान अब का करों? अइसे लगिस कि अब मरने वाला हे सब दब के। जे पेड़ में टकराए वो पेड़ टूट के फेंका जाए, लेकिन पर्वत नहीं रुके, चट्टान हा। अंत में देखिस गा गिरने वाला रहिस अउ अतकी बड़ कांदी म धर अटक गे रहय। सहदेव किहिस, बाप रे, जेल बड़े बड़े पेड़ ह नहीं रोक सकिस, वो नानचन चट्टान में कइसे अटक गे? आके दौड़त भगवान कन्हैया ल पूछिस, महाराज, मैं देखे हों, वो चट्टान में हजारों झन दब जाए रहतिस, लेकिन ओतकी बड़ तिनका म कइसे अटक गे, जेल बड़े पेड़ नहीं रोक सकिस? भगवान कन्हैया किहिस, सहदेव, जे चट्टान देखत रहे ना, तिही कलयुग के मार ए, उही कलयुग के मल ए, उही कलयुग के पाप ए। अउ जे बड़े बड़े पेड़ देखत रहे ते काय? पाखंडी मन के किए हुए पंथ ए। कलिमल ग्रसे धर्म सब, लुप्त भये सदग्रंथ, दंभिन निज मति कल्पि कर, प्रगट किए बहु पंथ। कलयुग के मार ला दुनिया के कोई पंथ नहीं रोक सके। केवल कलयुग में वो नानचन जे तिनका देखत रहे, तिही हरे राम नाम। अउ राम नाम ही वो तिनका जे चट्टान ला रोक सकथे अउ हमर जीवन के कल्याण हो सकथे। तो आप सबसे निवेदन, राम नाम के आश्रय लेवन अउ गीत के साथ। बोल सियावर रामचंद्र की जय। ये दुनिया में एक ठन गोठ ला हमन अब्बड़ दिन ले सुनथन, ये जिंदगी कोई ठिकाना नहीं है भाई, पानी भरे खोले। अउ सुनबे त लगथे भी यार, ये जिंदगी का ठिकाना है? काकरो कर गारंटी हे बहिनी हो, प्रमाण पत्र मिले हे? सबके बर्थडे मालूम है, लेकिन एक्सपायरी डेट मालूम नहीं है। जमा होहस ते मालूम है, लेकिन तोर मैच्योरिटी कब होही तेकर ठिकाना नहीं। हाँ, सबला मालूम है जन्म तिथि, मैं बने करिस कथों। कहूँ जन्म तिथि के साथ में वहू डेट ला बता देतिस ते आदमी अउ अतलंग करतिस जी। हाँ, मोर तो 2050 हे गा कहिके बिजली खंभा ल झूल देतिस। बने करिस भगवान हा, लेकिन वाह रे पगला, तोला ये मालूम नहीं है कि काली का हो जही। ये नावा बात नो हे, गांव में कोई घटना घटथे तहां सुरता करो भैया। चार झन चौक में बैठ के गोठियाही, अरे यार, दाऊ बड़ा अच्छा आदमी रहिसे। उटपुटांग बिचारा गय कथे, जिंदगी कोई ठिकाना नहीं है पगला, पानी भरे खोले। पर अतकीच कहि कहि के रहि गेस मोर भाई, घर के चौरा ल बढ़ाए बर नहीं छोड़े, परोसी डहन के मेड़ ल खोले ल नहीं छोड़े। हमर बहिनी मन घलो कथे, सही में बहिनी, सुने त बड़ दुख लागिस या, मोर बचपन के सहेली ए, बपरी उटपुटांग गय कथे, जिंदगी कोई ठिकाना नहीं है बहिनी, पानी भरे खोले। पर अतकीच कहि कहि के रहि गेस बहिनी, सास ला झगरा करे बर नहीं छोड़े, परोसिन के चारी करे बर नहीं छोड़े। यदि ये जिंदगी के कोई ठिकाना नहीं है मोर भाई, त कार गंदगी में पड़े हस। दुनिया के गंदगी ला छोड़, अउ वो मालिक के बंदगी में मन ला जोड़। हव जी, नइये ठिकाना ये जिंदगी के, पानी भरे ये खोले। नइये ठिकाना ये जिंदगी के, पानी भरे ये खोले। नइये ठिकाना ये जिंदगी के, पानी भरे ये खोले। नइये ठिकाना ये जिंदगी के, पानी भरे ये खोले। जब तक तन में सांस चलत हे, जब तक तन में सांस चलत हे, तब तक येकर मोल हे, मोल हे, मोल हे। नइये ठिकाना रोवत रोवत तैं हर आए, हाँस ले मुस्का ले। हाँस ले मुस्का ले ग भैया, हाँस ले मुस्का ले। राम रमउआ सबला कहिले, सुघर मीठ गोठिया ले। सुघर मीठ गोठिया ले ग भैया, सुघर मीठ गोठिया ले। यूं तो सारी उम्र कम है जिंदगी के लिए, यूं तो सारी उम्र कम है जिंदगी के लिए, पर ना जाने कैसे वक्त निकाल लेते हैं लोग गंदगी के लिए। ये दुनिया में जतका झन जन्म लेके आहन, सब रोवत रोवत आहन। जे लइका जन्म ले के बाद नहीं रोत रहय, ते रोवा जाथे। बस अतकी याद रखना, ये दुनिया में रोवत रोवत जन्म लेना कोई अभिशाप नो हे मोर भाई। मनखे के तन ला पाके जिंदगी ला रोवत रोवत गुजार देना सबले बड़े दुर्भाग्य हे। एक महात्मा किहिस कि कुकुर पिला के आँखी 7 दिन में उघरथे। सुरता रखू वो, कुकुर पिला के आँखी 7 दिन में, बिलई पिला के आँखी 21 दिन में उघरथे। लेकिन मोला समझ नहीं आहे बहिनी हो, ये मनखे पिला के आँखी कब उघरथे? वाह, ईमान से कई झन के उघरबे नहीं करे। काबर कहे जाथे, अभी आँखी नहीं उघरे हे बाबू, छल्लानी मारत हे। हव जी, कुकुर पिला के आँखी 7 दिन में, बिलई पिला के आँखी 21 दिन में, मनखे के कब? जब परिवार के लात अउ संत के बात ह संगरा पड़थे, तब उघरथे। हंसाने के बाद क्यों रुलाती है दुनिया, जाने के बाद क्यों बुलाती है दुनिया, क्या कसर रह जाती है इस जिंदगी में, जो मरने के बाद भी जलाती है दुनिया। रोवत रोवत तैं हर आए, हाँस ले मुस्का ले। हाँस ले मुस्का ले रे भैया, हाँस ले मुस्का ले। राम रमउआ सबला कहिले, सुघर मीठ गोठिया ले। सुघर मीठ गोठिया ले रे भैया, सुघर मीठ गोठिया ले। कली काल में एक सहारा, कली काल में एक सहारा, राम नाम अनमोल हे, मोल हे, अनमोल हे। नइये ठिकाना ये जिंदगी के, पानी भरे ये खोल हे। नइये ठिकाना ये जिंदगी के, पानी भरे ये खोल हे। पांच रतन ले सजे ये काया, माटी झन हो जाए। माटी झन हो जाए रे भैया, माटी झन हो जाए। चारी चुगली पर निंदा में जीवन झन गंवाए। जीवन झन गंवाए रे भैया, जीवन झन गंवाए। गमों को ऐसे पियो कि पानी पानी हो जाए। विश्वास रखना कि मेरे राम की मेहरबानी हो जाए। मरना पड़े तो ऐसे मरो कि मौत भी थर्रा जाए, और जीवन जियो तो ऐसे जियो कि तेरी भी एक कहानी हो जाए। पांच रतन ले सजे ये काया, माटी झन हो जाए। माटी झन हो जाए रे भैया, माटी झन हो जाए। चारी चुगली पर निंदा में जीवन झन गंवाए। जीवन झन गंवाए रे भैया, जीवन झन गंवाए। कली काल में एक सहारा, धरम करम कर ले तैं, जमयारू के ये बोल हे, बोल हे, बोल हे। नइये ठिकाना ये जिंदगी के, पानी भरे ये खोल हे। नइये ठिकाना ये जिंदगी के, पानी भरे ये खोल हे। जब तक तन में सांस चलत हे, जब तक तन में सांस चलत हे, तब तक येकर मोल हे, मोल हे, मोल हे। नइये ठिकाना ये जिंदगी के, पानी भरे ये खोल हे। नइये ठिकाना ये जिंदगी के, पानी भरे ये खोल हे। नइये ठिकाना ये जिंदगी के, पानी भरे ये खोल हे। नइये ठिकाना ये जिंदगी के, पानी भरे ये खोल हे। नइये ठिकाना ये जिंदगी के, पानी भरे ये खोल हे। बोलो सीताराम भगवान की जय। अब कोई पूछिन कि अरे यार, कहना अलग बात हे, लेकिन कोई गारंटी हे का? कोई करे हे का अइसने? बाबा तुलसी किहिस, मैं दुनिया ल नी कहंव, लेकिन मोर बर ये जीवन के कल्याण हे, मैं एकर गारंटी देत हंव। जो सुमिरत भयो भांग ते तुलसी तुलसीदासु। जे गोस्वामी तुलसीदास जी जनम लिस, त दुनिया ओला अपसकुन माने भैया। जग ने जिसको ठोकर मारी, माना सदा अमंगलकारी। अमर हो गया उस तुलसी का रामचरित गायन, छोड़कर सारे पागलपन, राम गुण गा ले मेरे मन। तुलसीदास जी किहिस कि मैं ह गारंटी हूं भाई, भांग बरोबर तुलसी आज इही राम नाम के बदौलत घर घर में पूजे जाने वाला तुलसी हो गे। तो तुलसीदास जी अपन गारंटी रखिस बहिनी हो कि एक राम नाम के कतका पावर हे। कई झन कहत होही गा, राम नाम के हम कहीं हो जाही, शक्कर शक्कर कबे तहन मीठ लागही वो। ए बहिनी हो, मोर डहन ला देखो ना, शक्कर शक्कर कबे तहन मीठ लागही? नी लागे। त राम राम कबे तहन भवसागर ले तर जाबे। अब मैं तो इसने कहत हंव अतका बेर ले, दूनों ह मैचिंग नी करत हे, पर आवा मैं पावर देखात हंव। तोर शक्कर में मीठ लागे त मत लागे, लेकिन मोर राम नाम के का पावर हे, सुनो। एक ठन गांव में बिहाव होत रहय, और बिहाव होत रहिस त उ गांव से बराती जाना हे बिहनिया का। बगल के गांव में कुछ चोरहा मन के डेरा रहय, तेमन सुनत रहिस कि आज फलाना गांव से बराती जाही, मने जवान जवान टूरा मन नी रहय, युवक मन नी रहय, रात कन जगइया, इससे मन ह बमचिक बमचिक खेलइया मन, सब ह सोए रही रे, आज चोरी करे ल जाना हे उंकर गांव। बराती चल दे हे, तीन जवान चोरहा मन रात कन योजना बना के आइस ओ गांव में। शादी वाला घर में पइसा सकलाय होही, कइसे जानबो कोन हे का हे? तो ओमन किहिस पहिली एक दू ठन ढेला फेंक के देखो, कुछ तो हुड़बुड़ हड़बड़ाही। एक ठन ढेला ल फेंकिस, छानी में गड़गड़ गड़गड़ ढुलिस, कोई संदेश नहीं आइस गा। चोरहा मन किहिस ठीक, एक ठन अउ फेंक, एक ठन अउ फेंकिस। घर में सियनहा सुते रहय गा, ते समझ गे कोई परछो लेत तइसे लागथे मोर। वो कुछ नहीं करिस बहिनी हो, खड़े होइस, खटिया में बइठ गे, अउ बइठ के एके काम करिस, रामलाल, श्यामलाल, शेर सिंह, शमशेर सिंह, रे बहादुर सिंह, उठो त रे, का बाजत हे देखो तो। अतका सुनिस तहन चोर मन अस पल्ला भागिस गा। इहां त रामलाल, श्यामलाल, शेर सिंह, बहादुर सिंह सब सुते हे कहिके। अब बात ह जादा बन नहीं हे भैया हो, लेकिन अतका सुरता रखो कि एक नकली नाम लेके असली चोर मन भागे हे। त सोचो यार, जे दिन असली नाम ला पकड़ लेबे, ओ दिन तोर जीवन के समस्त बुराई हे तेन हा भाग जही। नकली नाम में असली चोर भगाए जा सकथे बहिनी हो। तो असली नाम ला जे दिन जपबे ते दिन कोई साधारण बात हे? अब ये केवल नाम नो हे सज्जनों, भले नानचन दिखत दू अक्षर के, लेकिन एकर पावर कतका हे। जइसे तुंहरे गांव हे तइसने एक ठन बढ़िया गांव रहय संस्कारवान, लेकिन वो गांव के बगल में जंगल रहय, तिहां एक ठन कति ले भटक के शेर आ गे। अब शेर ला जब भूख लागे, गांव में घुसे, एक आध झन ल धरे अउ खा के भागे गा। गांव वाले मन हलाकान हो गे, घर ले निकलना बंद, काम में जाना वाला बंद, पढ़इया बंद, कइसे चलही जिंदगी ह? गांव भर के मन किहिस, अरे मर मर के जीबो तेकर ले, चलो आज शेर कर जाबो किहिस। गांव भर के मन शेर कर गिस अउ शेर ला किहिस, हे शेर, आज के बाद हमर गांव मत आबे रांका में। हाँ, वो जस गीत वाला मन ला नहीं कहत वो, हाँ, मोर सहीच के शेर हरे। आज के बाद मत आबे। शेर किहिस, मैं तुंहर फोटो खींचे बर नहीं आंव, मोला भूख लागथे तब आथों। गांव वाले मन किहिस, हमन नियम बनात हन, तोर कर हमर गांव से एक आदमी रोज दिन आही ते ओला खा लेबे, बाकी झन ल कुछ नहीं करना हे, तोला गांव डहन आनाच नहीं हे, हमन ला टेंशन मुक्त रहन दे। अब शेर सोचिस, सबके कार्ड में फोकट के चौंर आथे, खाता म हजार-हजार पइसा आथे, त कोन गोदी जाही वो? शेर घलो किस, अरे जब खाए पिए के व्यवस्था मोरे करा आथे, त मैं काबर जाहूं, तेकर ले ठीक हे किस, लेकिन देख, 10 बजे आ जाना चाहिए मोर खाए के सामान किस। हव किस, गांव भर के मन नियम बनइस, वार्ड क्रमांक 1 से जो भी पंच खड़े होने वाला हे, ते पहिली जाही किस। हव, इहां बात ला नइ कहत हों। अब लाइन से घर पीछे एक आदमी रोज दिन जाना हे, 40-50 दिन हो गे रहा भैया हो, 40-50 आदमी जाय एक एक दिन। अब एक झन आदमी कइसे पारी, जे घर में एके झन आदमी, एक ठन खरगोश पोसे रहा बहिनी हो। खरगोश ला बतइस, खरगोश, काली मोर पारी हे भाई जाय के, अउ काली मैं जाहूं मरहूं, तहन ते एके झन हो जाबे, अइसे करबे, ते काकरो घर चल देबे। खरगोश रो डरिस, ते मोला अतका दिन ले पोसे हस, अउ ते मरहूं कथस, तेकर ले तोर सेती मैं चल देतेंव महाराज मरे बर। आदमी किस, सही जाबे? हव। खरगोश के जाना तय हे। खरगोश 9 बजे गांव के चौक में निकलिस, गांव वालों, आज मैं जात हूं, लेकिन मैं कसम खा के जात हूं, वो शेर ल मार के रहूं, नी मारहूं त मोर बाप दूसर का हे। वो खरगोश कोई शेर ल मारही? खरगोश गिस, जावत हे, सोझ बाय नी जाय गा, खावत पियत, पानी वानी पियत पियत 10:30 बज गे। आज बघवा निकल के देखे, कइसे नी आत हे। 11 बजे तहन वो पूछी अंटियात ओकर भूख के मारे। अब का करों, जांव का, जांव का कहत रहा। 11:30 बजे पहुंचिस खरगोश। अब माहटी म जाके चिल्लइस, आहूं गो। खरगोश ला देखिस ते शेर के दिमाग घूम गे जी। अस भूख में अंइठत रहा हे, अउ नानचन खरगोश, ओ किथे, ते आहस रे, ए डहन दबाहूं त आलू चाप बरोबर हो जाबे, ए डहन नी आबे। अरे कम से कम दू झन भेजना रिहिस गांव वाला मन ला, आज नी छोड़ों किस। खरगोश कथे, सुन तो, हमन ला दू झन भेजे रिहिस हे, आधा बीच में आए रहेंव, तोर एक झन अउ संगवारी हे शेर, ते रोक के रख लिस। शेर कथे, अउ कोन मोर संगवारी, पूरा जंगल में मैं अकेला हूं, ते ह का जानबे, खा खा के अंटियात हस ते ह, तोला यकीन नी आही, चल देखाहूं किस। शेर कथे, आज ओ रही नी त मैं रहूं किस। खरगोश के पीछू पीछू आत हे, आधा बीच में एक ठन बड़े जान कुआं रहा हे भैया, पौन हिस्सा लबालब पानी में भरे हे। खरगोश रहा हे ते पार में कूद के बइठ गे कि देख तोर संगवारी बने। शेर अइसे झांकिस, कदे करे वो तीर में हे, देख किस, अइसे मुड़ी नइस गा। शेर के छइहां दिखिस पानी में। खरगोश के बात सही हे, मोला मालूम नी रिहिस हे। शेर ला आज दहाड़ों किस, खरगोश किस, देख ना मोर संगवारी ला, अपन छइहां ल देखात खरगोश। पानी में खरगोश के छइहां दिखिस। सही बात हे, आज पहिली फैसला हो जाय किस, शेर रहा ते मारे बर कूदिस कुआं में, कुआं में जाके मर गे गा। खरगोश रहा हे तेन हा जिंदाबाद, जिंदाबाद कहिके एकले झन माला पहिन के आगे गांव में, शेर को मैंने मार दिया। त बात हा ये हे कि नानचन खरगोश के घलो ऊपर में अइसे कृपा होइस सज्जनों कि ओकरे बहाना शेर हा मर गे। त जब नानचन खरगोश शेर ला मार सकथे, त का नानचन राम नाम हा अतका बुता ल नी कर सकही? ये नानेचन राम नाम के पूरा पावर हे बहिनी हो कि हम सब ला भवसागर तरा सकथे। अब ये नाम केवल नाम नोहे भाई, त काय? महामंत्र सोई जपत महेशु। महादेव इही मंत्र ल जपथे। अब ये मंत्र नोहे, महामंत्र हे, बीज मंत्र हे। दुनिया के जतका कन मंत्र निकले हे, राम नाम से निकले हे। तुमन बर के पेड़ देखे हो? बर के पेड़ के बीजा ल देखबे, वो बीजा ल देख के अइसे नी लागे कि एमे बड़ जागही कहिके, लेकिन वा रे बर के बीजा, वा रे पीपल के बीजा, अतकी बड़ बीजा में पूरा विशाल वृक्ष छुपे हे बहिनी हो। अइसने केवल राम नाम के दो अक्षर में भैया पूरा दुनिया के महामंत्र छुपे हे। 100 करोड़ महामंत्र रिहिसे, जेला देवता, दानव अउ मानव मन मांगे लइस महादेव कर। महादेव बांट दिस। कतका बांटिस तो कि 33-33 करोड़, 100 करोड़ रिहिस ना, बच गे 1 करोड़। अतका ला का करबे महाराज? फेर बांटिस 33-33 हजार, तीन भाग में गिस, 1000 बांचिस। अतक ला का करबे महाराज? 3300 दे दिस, बांचिस 100। 100 बांचिस, अतका ल का करबे? फेर किस ले लेग जाव। अब बांटत हे महादेव हा, एक ठन श्लोक बांचिस गा, 99 सिरा गे। और वो श्लोक हा 32 अक्षर के मंत्र हे, अनुष्टुप छंद में बने हे। 32 अक्षर के मंत्र में 10-10 ठन अउ बांट दिस, 30 सिरा के दू अक्षर बांचिस, किस इही बीज मंत्र हे। अउ दुनिया में मंत्र हा कोई ल नी बता सके। इहिचे से पूरा दुनिया के मंत्र के उत्पत्ति होहे। एकर का पावर हे? एक बार माता पार्वती अनुष्ठान करिस भैया कि मैं जब तक विष्णु सहस्त्र नाम के पाठ नी करहूं, तब तक भोजन नी करहूं। एक दिन महादेव कति ले ते जल्दी आ गे वो। अब वो किस चल जल्दी, भूख लागत हे। वो किस रुक ना महाराज, मोर अनुष्ठान बांचे हे, विष्णु सहस्त्र नाम के मैं पाठ करहूं, तभे बनही। महादेव कथे, तोर चक्कर में मैं भूख मरत हूं, कोई अउ उपाय नहीं हे? कि देवी, तोल विष्णु सहस्त्र नाम जपे के जरूरत नहीं हे, त तोल का करे लागही? राम रामेति रामेति रमे रामे मनोरमे, सहस्रनाम तत्तुल्यम राम नाम वरानने। विष्णु सहस्त्र नाम के बरोबर जतका ते जाप करबे, केवल एक राम नाम वरानने, एक राम नाम हा हजारों विष्णु सहस्त्र नाम मंत्र के तुलना में अधिक हो जाही। तो एक राम नाम के मंत्र ले से तोला अब्बड़ अकन मंत्र बोले के जरूरत नहीं हे। आवव, चलो पहिली एक ठन गीत गान, फेर कुछ आनंद लेबो। बोल सियावर राम चंद्र की जय। किराया के जिनगी मा मेहमान बन के जी ले, ये बाबू दुनिया मा मेहमान बन के जी ले, ये बाबू दुनिया मा इंसान बन के जी ले। बहिनी हो, ये गीत के जब रचना होइस, तो जे दर्द रहिसे, जे पीड़ा रहिसे, जे भाव के साथ ये गीत रखे गे हे, मैं आपके बीच पहिली बांटों। आज आदमी इतना टेंशन पाले हे भाई कि आदमी होके आदमी नजर नी आत हे। टेंशन इतना ही पालो कि काम हो जाए, टेंशन इतना न पालो कि खुद का काम तमाम हो जाए। मैं प्रमाण देत बहिनी हो, आदमी आज आदमी नहीं रहि गे हे। गाय ल देख लू यार, गाय पोट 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 भूख मरत हे। ओकर कर एक थारी मांस ल लेके मड़ा देव ते लुका जा। का होही? गाय मर जही, फेर मांस ल नी खाय। शेर पोट पोट करत हे, खोरवा हो गे हे, खड़े होय नी सके, ओकर कर एक बोझा घास ल लेके मड़ा दे। शेर ह मर जही, घास नी खाय, गाय मर जही, मांस नी खाय, लेकिन वाह रे आदमी, तोर मारे न घास बांचत हे, न तोर मारे मांस बांचत हे। का हम आदमी अन? काकर बर लिखथे कथों, बड़े भाग मानुष तन पावा। जेमन तरिया ले, बजार ले, करिया झिल्ली में 2 किलो, 3 किलो के नपा हे, तेकर मन बर। ते गांव के बड़े-बड़े परिया के भाग ला छेंक दे, तेकर मन बर। तुलसीदास जी किस ओमन ला नी कहंव, त ओमन ला का कबे तब बताइस कि रामचंद्र के भजन बिनु जो चाह पद निर्वाण, ज्ञानवंत अपि सो नर पशु बिन पुंछ विषाण। वो बिना पूंछ बिना सींग के जानवर हे भाई। अर्थात आदमी होना अलग बात हे यार, अउ आदमी के खोपड़ा पहिनना अलग बात हे। कइसे? राजिम के मेला में सर्कस आय रिहिस बहिनी हो। सर्कस में बैनर छपवाय रहय, हाथी, घोड़ा, भालू, बघवा, तोता, मैना सब दिखाया जाएगा, केवल 30 रुपया टिकट। इतना टिकट बिकिस गा, हाउसफुल, सर्कस शुरू होना रहय, देखिस ते बिहनिया ल भालू मर गे रहय। सर्कस वाला घबरा गे, अब कइसे करों, भालू नी देखाहूं त बैनर ला चीर दिही, देखइया मन काली बर नी आही, हंगामा हो जही। एक झन आदमी ल मनइस, भाई रे, 2 मिनट के काम हे, भालू बनबे? ओ किस कतका देबे? 200। 200 म नी बने। कतका लेबे? 500 किहिस तहन मरता नहीं क्या करता, हव कहि दिस। 500 में भालू बने बर तैयार। हमर जस गीत वाले भाई मन, लीला वाले मन पहिनाथे, तइसने भालू कपड़ा ल पहिना दिस, तोता, मैना, बेंदरा, झूला सब देखइस, अब पारी रहय भालू के। पिंजरा म भर दिस, सब ला चेतइस, पीला भालू रे, पीला भालू घर कहू किहिस, अउ ढकेलत ढकेलत पिंजरा म भर के देखाय बर लेगिस पब्लिक डहन। निकाले के बेर बतइस, देख रे भालू, पब्लिक डहन मत जाबे, तीर में पूछी ल खींच दिही, उखन जही। दुरिहा म रबे, तीन घांव घूमबे अउ खट ले खुसरबे, हमन ओती ल दूसरा देखाबो, कोई नहीं जाने किहिस। भालू ल ढील दिस गा, भालू ल ढीलिस, भालू तीन घांव घूमिस, एक दो तीरिम, 50 दो मिरिम कि खट ले खुसरत रहय। ओकर कपड़ा फंस गे वो, मुड़ी भर खुसरे रहय। खट ले ओती बर बघवा वाला ढील दिस गा। जब बघवा निकलिस, हाव किहिस नहीं त भालू थाह नी पाइस, मर जांव कहां जांव। वो उल्टा निकल के पल्ला भागत रहय, शेर रहय त उछल के पटक दिस। कहां जाबे मोर मारे बोचक के? मैं जानत रे ते 500 भालू अस तेला। पोट पोट करिस गा भालू ह, हे भगवान, 500 के लालच में प्राण छूट गे, बीमा घलो नी कराहूं, घरो में नी बता रहे हूं। शेर कहय, कहां जाबे मोर मारे बोचक के? मैं जानत रे ते 500 भालू अस तेला। डर्रा मत, महूं ते 1000 वाला बघवा हूं कहय वो। आज केवल हाथी, घोड़ा, भालू, बघवा बरोबर आदमी के खोपड़ा पहिने बइठे हन भाई। काश कि आदमी आदमी रतिस, काश कि आदमी आदमी रतिस। दिल्ली के दामिनी जइसे कोनो मोर छोटे छोटे बेटी बहिनी मन के आबरू नइ लूटे जातिस। काश कि आदमी आदमी रतिस। श्रद्धा जइसे कोई बेटी ला 36 कुटका काटे नी जातिस। काश कि आदमी आदमी रतिस। कोई जवान बेटी ला दहेज के नाम से जल के मरना नी पड़तिस। काश कि आदमी आदमी रतिस, गौ माता दर दर के ठोकर नी खातिस। तब मैं विनती करत हों, गुल में यदि निगहत नहीं तो कुछ नहीं, दिल में यदि उल्फत नहीं तो कुछ नहीं, हजार हुनर हो आदमी में तो क्या, आदमी में आदमियत नहीं तो कुछ नहीं। किराया के जिनगी मा, बाबा कबीर कथे, जिंदगी एक किराए का घर है, एक न एक दिन बदलना पड़ेगा। किराया के जिनगी मा मेहमान बन के जी ले, ये बाबू दुनिया मा इंसान बन के जी ले, ये बाबू दुनिया मा इंसान बन के जी ले। किराया के जिनगी मा, किराया के जिनगी मा मेहमान बन के जी ले, ये बाबू दुनिया मा इंसान बन के जी ले, ये बाबू दुनिया मा इंसान बन के जी ले। लगे हावय धुर्रा माटी, जिनगी भर सकेले बर। लगे हावय धुर्रा माटी ला, जिनगी भर सकेले बर। काबर खनथस गड्ढा, कोनो ला ढकेले बर। काबर खनथस गड्ढा, कोनो ला ढकेले बर। तोर कबीरा तुलसी, तोर कबीरा रस खान बन के जी ले, ये बाबू दुनिया मा इंसान बन के जी ले, ए बाबू दुनिया मा इंसान बन के जीना। देश धरम बर कहीं काम ला नइ आबे, देश धरम बर कहीं काम ला नइ आबे। जाबे जब ओकर दुआरी, मुँह का देखाबे। जाबे जब ओकर दुआरी, मुँह का देखाबे। अवइया पीढ़ी बर, अवइया पीढ़ी बर पहचान बन के जी ले। ये बाबू दुनिया मा इंसान बन के जी ले। ए बाबू दुनिया मा इंसान बन के जी ले। किराया के जिनगी मा, किराया के जिनगी मा मेहमान बन के जी ले। ये बाबू दुनिया मा इंसान बन के जी ले। बोलो सीताराम भगवान की जय। नाम राम को कल्पतरु, कलि कल्याण निवासु। जो सुमिरत भयो भांग ते, तुलसी तुलसीदासु। कलयुग के प्राणी मन ला किहिस के रे प्राणी, कलयुग में तोर कल्याण के एके ठन नाम हे, एके ठन जगह हे, राम नाम के कल्प वृक्ष के आश्रय ले ले। एकर में प्रमाण हो। अब ये राम नाम ला कइसे जपना हे गा? तो बाबा तुलसी किहिस, तोला जइसे आथे तइसने जप। हाँ जी, कइसे? भाव कुभाव अनख आलसहु, नाम जपत मंगल दिसि दसहु। भाई मोर, यदि ते भाव में जपत हस त अच्छा बात हे, लेकिन मान लो कुभाव में भी जपत होबे, तब हो तोर कल्याणे करही। कइसे? दू झन संगवारी रहय, दूनों संगवारी ह बिहनिया कन, काली सांझ कन सुनता बंधइस, यार काली सुबह स्कूल ले आना हे, रांका जाना हे, बघवा फगवा देखना हे अउ दबा के भोजनालय में खाना हे। दूनों संगवारी सुनता बंधाय रहिस। बिहनिया होइस, स्कूल ले तहन एक झन के पापा किहिस, रे मछरी मारे ल जाना हे, चल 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 जल्दी झोला ल धर रहे। अब वो बिचारा मजबूरी हे गा, बाप सन मछरी मारे ल गिस तिहां चल दिस। अब ये संगवारी एके झन होगे, अब का करे, काली सोच डरे हों कि कइसे। अब गौर करना भाव कुभाव कइसे हे तेला। जे मछरी मारत हे तेकर सन गे हे, ते उहां सोचत हे, गुदगुदा वाला मन बइठ गिस होही का यार, अब बघवा मंडली चढ़ने वाला होही का यार। ओ मछरी मारत तिहां खड़े खड़े इहां ध्यान लगा दे। अब ये जेन हा बघवा, जेन हा सुने बर आहे, कार्यक्रम होत तिहां, ते कहत हे, बड़े वाला मछरी पकड़े होही का रे, अच्छा लंबा वाला पालिस होही का रे। त वो इहां बइठ के वो मछरी में ध्यान लगा हे अउ मछरी वाला इहां ध्यान लगा हे। अब गौर करना, मैं ओकर परिणाम में नहीं जाना चाहत हूं, मैं इही भाव अउ कुभाव बताना चाहत हूं। यदि तोर मन में कुछ दूसरा बूता करत करत भी राम नाम निकलत हे, त कल्याणे होही। अब एकर फायदा का हे अंतिम, ते सुन लो। एक झन आदमी बड़ पापी रहय भैया, ओकर दाई ददा मन हलाकान होगे, ओ लइका समझावत। एक झन सिद्ध महात्मा आइस, तेला बताइस, महात्मा, मोर लइका हा बहुत दुष्ट हे, गलत संगति में पड़ गे हे, सत्संग डहन जाय नहीं, मैं का करों? ओ किहिस ठीक हे, मोर कर एक बार भेजबे। महात्मा कर गिस ओ लइका हा। महात्मा किहिस, बेटा, सत्संग म जाय कर। ओ कोई मतलब नहीं महाराज, कोई मतलब नहीं, जो भी बोले वो कहे, कोई मतलब नहीं। ओ किहिस कुछ मत कर रे, एक बार राम नाम ले दे किहिस। ओकर से का होही? महात्मा किहिस मोर करा हस बेटा, मोर सेती एक बार ते राम नाम भर तो कहि दे रे। ओ लइका किहिस ले राम। अब जा किहिस, जाय बेर बताइस, सुन, जब तोर अंतिम समय आही अउ कोई पूछे तोला राम नाम के बदला म का चाहिए कहिके, एकर का फल होही कहिके, त ते कुछ मत कबे यार, तोला जे एकर मतलब होथे तेला तुमन जानो कहि देबे। जब आदमी मरिस बहिनी हो, इतना पाप करे रहय, यम के दरबार में गिस, ओकर छटनी होइस तो पूरा एक डहान 99% पाप अउ एक ठन राम नाम केहे रहय वो। आदमी पूछही ते जिंदगी भर पाप करे हस, एक ठन राम बोले हस, त पुण्य के फल ला भोगबे त पाप के? आदमी किहिस मैं पुण्य करे हों? अजी, काती? एक बार महात्मा कर राम केहे रहे ना, त ओकर पुण्य ल भोग ले कि ठीक हे, मैं पुण्य ल भोगहूं, त जिंदगी भर तो सोंटा मार खाना हे। ओ किहिस अब दे दे, पुण्य दे दे राम नाम के। यमराज धर्मराज मन किहिस अब एला का फल देबो एकर, का सुख देबो राम नाम के, एकर का मतलब होही गा? ओ किहिस चलो यार, हमन ला समझ नहीं आय, ब्रह्मा कर जाबो। ब्रह्मा ल बोलिस, महाराज, एक बार राम नाम बोले हे अउ जिंदगी भर पाप करे हे, त राम नाम के बदला में एला का देवन, का सुख देवन? ओ किहिस राम नाम के बदला में का दिए जा सकथे, महूं समझ नहीं आय। चलो, महादेव रोज दिन रपत रथे, ओकरे कर जाबो। महादेव कर लेगिस, महादेव किहिस भैया मैं जपथों भर, लेकिन एकर का फल होही तेला महूं नहीं जानों। चलो जेकरे तेकरे कर जाबो किहिस, भगवान कर गिस। राम कर जाके किहिस, महाराज, एक बार ये राम नाम बोले हे, एकर का फल देवन? राम जी किहिस कि भई अब अतका दूर आ गे हे, राम नाम के फल तो तुमन ला दिखत हे, शंकर ला दर्शन कर डरिन, ब्रह्मा के दर्शन कर डरिन, अउ मोर दर्शन कर डरिन। मम दर्शन फल परम अनूपा, जीव पावनी सहस रूपा। त अउ कहाँ पापी रही, ओकर ले मोर गोदीच में बइठार दो किहिस। एक ठन राम नाम के ये प्रभाव रिहिस बहिनी हो कि भगवान के गोद मिल गे। मोर बताय केवल ये मकसद हे कि तो राम नाम जपे में कोई घाटा नहीं हे, अउ राम नाम कहे से कोई तोर समय बर्बाद होने वाला नहीं हे। बाहरी बाहर बाहर बोल ना जी, नाती नतनी ल गई मत दे, दोखी दोखा हो कहिके राम राम कहत रहा। नाती नतनी ल खिलात खिलात कहत रहा, राम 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 राम, अइसे कहिके नतनी ल झुलात रहन वो। वइसे सुता ले सुता एक बेर दमादम मारत रहा राम राम कहिके। कोई घाटा हे? भाव कुभाव अनख आलसहु, नाम जपत मंगल दिसि दसहु। तो कलयुग में दुए ठन कल्याण के मार्ग हे सज्जनों, यदि कुछ कर सकथो तो राम नाम लो, अउ कुछ दे सकथो तो केवल दान दो। कलयुग में तीन पैर टूट गे हे, एके ठन बांचे हे दान के, अउ ये दान एकरे बदौलत ए मन खड़े होए मंच ते हा। हव, अउ मोर बताए के भी ये मकसद हे, दू चार पैसा धर के आए रहू, तेला मत लेके जाहू, गठियाए गठियाए। हव, दान अउ नाम, नाम हे तेकर कतका प्रभाव हे। गोस्वामी जाल ला पूछिस, नाम कतका बड़े गा कहिके। नाम ह निर्गुण हे, सगुण हे, का हरे? तुलसीदास जी किहिस कि मोर भाई ते वो लफड़ा मत पड़, सगुण हे कि निर्गुण हे। अरे निर्गुण होही तभो जप, अउ सगुण होही तभो जप, निर्गुण होही तहू आही, अउ सगुण होही तभो आही। अब किहिस नहीं महाराज, तभो ल कुछ बता ना। मान लो तोर कर निर्गुण ब्रह्म आ जाही त ते कइसे करबे? तुलसीदास जी किहिस, निर्गुण ब्रह्म मोर घर आही मेहमान बन के, मोर हृदय में रखहूं ओला, हृदय में। अउ सगुण ब्रह्म आही त आँख में बसा लूं, अउ नाम आही ता? बाबा तुलसी कथे, हिय निर्गुण नयनहि सगुन रसना नाम। राम नाम मणि दीप धरूं जीह देहरी द्वार। राम नाम तो जीव्हा के विषय हे। अउ याद रखना बहिनी, ये दुनिया के जतका स्वाद हे जीभ तक हे। ते रसगुल्ला खात होबे तभो, मिर्चा खात होबे तभो, ये जीभ ले ओ पार चल दिस भाई, तहन न गरम लागे न ठंडा, मीठ न चुच्चुर। तग जितना स्वाद हे जीभ में हे, त ये स्वाद के कारण जीभ ला मत बिगाड़ो। ये जीभा के द्वारा तो राम नाम के गुणगान होना चाहिए। अउ ये राम के अतका शक्ति हे भैया नाम के, कहाँ कहाँ लगी नाम बड़ाई, राम न सकहि नाम गुण गाई। राम से बड़ा नाम का नाम, राम से बड़ा राम का नाम। अउ कइसे, एक बहुत प्यारा पुराण में कथा हे। एक बार जब राम राज हो गे रहय, राम जी के परम भगत कैवर्त देश के सुकेतु नाम के भगत ह राम जी से मिले बर गिस। राम जी दरबार में नइ रिहिसे, कुछ महात्मा मन बइठे रिहिसे, देव ऋषि नारद निकल के आत रहय, माटी में भेंट होइस नारद सन। नारद के प्रणाम करिस भक्त सुकेतु ह। अरे वाह वाह भक्तराज, कहाँ जात हस? भगवान के दर्शन करे ला आए रहेंव महाराज। अरे जाए बर जात हस, पर एक चीज याद रखबे, भगवान अभी नइ हे। अब उहाँ जा, महात्मा मन बइठे हे, प्रणाम कर लेबे, पर एक चीज पक्का सुरता रखबे, आज विश्वामित्र के मौन हे कि, अउ विश्वामित्र के कहूँ पाँव परबे, मोला आशीर्वाद दे लागही, तो तोला श्राप दिही, त विश्वामित्र भर के प्रणाम मत करबे बेटा कि। नारद के बात ल मान के गिस, सबके पाँव परिस, विश्वामित्र तहन खड़े होके सोझ नहक दिस। ओ पार वाला फेर पाँव परिस, अउ दर्शन परसन महात्मा के प्रणाम करके चल दिस। जब राम गे तो विश्वामित्र खड़े होगे, राम, तोर राज्य में का होवत हे? का होगे महात्मा? तोर राज्य में गुरु अपमान, संत अपमान होना शुरू होगे। राम जी किहिस, अइसे नइ हो सके गुरुदेव। अउ होत होही त कसम खा, का सजा देबे? राम जी किहिस, ओला कारी सूर्य बुड़े के पहिली मार दूहूं किहिस, बान छोड़ दूहूं ओकर ऊपर। कोन अपमान करे हे काकर, बता। विश्वामित्र कथे, अभी एक झन आय रिहिसे सुकेतु, मोर अपमान करके गे हे, सबके पाँव परिस, मोला भर छोड़ दिस। अउ ते वादा करे हस कि सूर्य बुड़े के पहिली तोर बान चल जाना चाहिए ओकर ऊपर। अब गुरु का आदेश हे गा, राम जी कसम खाए, लेकिन भगत हे। भगवान किहिस, हव मारहूं ओला। नारद जी पहुंच गे सुकेतु कर, पांव परिस तहन कथे, बने बने। सुकेतु किहिस, आज तो मोर धन्य भाग हे महाराज, दो बार तोर दर्शन होगे, धन्य मोर भाग। नारद जी किहिस, तोर धन्य भाग नो हे, अब भागे के भाग हे किहिस। तोर राम जी मारे बर कसम खाहे, भागना हे त भाग। सुकेतु कथे, मैं कइसे भाग, वो तो मोर भगवान हे महाराज। नहीं, नहीं, मैं नहीं जानों, तोर बचना हे त भाग किहिस। नारद जी कथे, अब का बतावं एला। सुकेतु किहिस, मैं का करों तेला बता महाराज। मारही राम तेला बचाही कोन, अउ बचाही राम तेला मारही कोन? रामे जेकर मरइया हे, हे भगवान। नारद जी किहिस, कुछ मत कर। हनुमान जी के महतारी अंजनी तोला यदि बचा दूहूं कि कसम खा दिही ना, त जान लेना ते बांच जबे। अउ बांच एकर सेती जबे कि अंजनी कसम खा दिही। ते कुछ मत कर, ओकर गोड़ ल मत छोड़बे, जब तक कसम नइ खाही बचाहूं कहिके। भागिस सुकेतु, जा करके माता अंजनी के पांव पकड़ लिस अंजना पहाड़ में, मोला बचा ले न दाई, तोर पांव परत हों, विद्या कसम, तोर गोड़ के कसम, तोर पांव कसम, असो चिमचिम ले पोटार ले रहय, छोड़ न रे, रेंगन दे। आखिरी म अंजनी कथे, हलच कान कर दिस दोखहा ह, कोन ए ते, ले रे, मैं कसम खा तोला बचाहूं बेटा, उठ। उठिस, का होगे? मोला बचाए बर कसम खा दाई। हाव खा हों, ले अब चुप। कोन मारहूं कथे? मोला मारे बर राम आत हे। अंजनी किहिस, पहिली ल बताते, ठोसरा म मैं मार दे रहतेंव। राम ह मारे ला आत हे तेला मैं बचाहूं, लेकिन ते कसम खा दाई। अंजनी किहिस, का करों भगवान? हनुमान ला बलइस, अंजनी किहिस ते लुका घर में। सुकेतु लुकाय, हनुमान ला बलइस, हनुमान ला बात दिस, हनुमान गनगन गनगनइस, प्रणाम करिस, कथे, माँ, बेटा, मैं एक ठन वादा करे हंव, एक झन बचाय के, ते का मोर वादा पूरा करबे? हनुमान किहिस, तोर वादा मोर वादा हे माँ, मैं तोर दूध पिए हंव दाई, तोर कसम खाहस तेल मैं कसम खात हंव किहिस। अब सुकेतु निकालिस, हाँ रे, पांव परे, इही हरे, त एक का होगे? तब बतइस, राम मारे बर आत। हनुमान किहिस, पहिली जानतेंव त गदा म इही कर में मार डरे रहतेंव। अब कइसे करों, मोर महतारी कसम हे। किहिस, कुछ मत कर, चल। सरजू नदी किनारे ले गिस। राम जी खोजे बर निकले हे। याद रखना भाई, चोर ह गली गली खोजही, लेकिन अपन घर में नी खोजे। चोर ला पुलिस ह गली गली खोज डरही, लेकिन अपन घर में चोर ह ल नी खोजे। सरजू नदी किनारे में लेग के बइठार दिस नहवा के। हनुमान कथे, कुछ मत कर, आगी गिरे, पानी गिरे, केवल राम राम बोलबे। सुकेतु राम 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 जपत हे। मंझनिया कन पता चल गे राम ला कि सुकेतु कहाँ हे। गनगन गनगनइस, सब मारिस बान। हनुमान जी आगू म आगे, किहिस, महाराज, मैं रक्षा करे बर आय हंव। हनुमान ला नहक दिस गा बान ह। सुकेतु कर गिस तो एकर गोल चक्र बन गे रहय, जेला विज्ञान के भाषा म ओरा कथे। बान टकरा के वापस होगे, फेर बान मारे वापस। मारत मारत हलाकान होगे, भगवान राम के बान काम नी करे गा। बेर बूड़े ल धरत हे, राम जी वादा करे हे, अब का किया जाए? देव ऋषि नारद अइस, सबो विश्वामित्र राम जी के प्रणाम करके किहिस, महाराज, बात अइसे, अब्बड़ दिन होगे हे, जब ले राम राज होय हे, तब ले ना तो पेपर में रोमांटिक कहीं बात आय, न टीवी में रोमांटिक चीज देखाय, त मोरे मुंह खजवा दिस महाराज, नवा समाचार छपे कहिके, तेकरे सेती मिही कहे रहेंव पांव मत परबे कहिके, ते कबे 10 घांव परवा दूं। विश्वामित्र ह सुनिस त कथे, नारद, तहू अच्छा आदमी हस। सुकेतु ल प्रणाम करिस। विश्वामित्र कथे, मैं अपन वादा ल वापस लेथों राम, ते वादा करे रहे बान छोड़हूं कि, बान ल छोड़ के रे, तोर वादा पूरा होगे, चलो अपन अपन घर जाबो। लेकिन एमे एक संदेश हे भैया, राम के बान ह घलो ओ राम नाम के जाप करने वाला ला नइ मार सकिस। अर्थात राम से बड़ा राम का नाम। राम तो त्रेता युग के कोने कोनो ल तारे होही, पर ओकर नाम हरे जे असंख्य हमर असन अभागा मन ल तारत हे। अतकी विनती करत कि बहिनी हो, जीवन में जब समय मिले, कुछ करो या ना करो, राम नाम के महामंत्र के जरूर जाप करना। इही कहत एक ठन गीत के साथ मन से विदा पाबो। माँ के गरभ में भगवान ल इही वादा करे रहेन कि राम, जाके तोर महिमा गाहूं, तोर गुण ल गाहूं, लेकिन इहां आए के बाद जन्म लेते साठ भगवाने ल छका देन, कहां के हंव, कहां के हंव, कहां के हंव, कहां के हंव? भगवान किहिस, वा रे दोगला लबरा, कहां के हंव कथस रे? सुरता कर अउ पारी आही। भगवान ल माँ के गर्भ म वादा करके आहन भाई कि मैं तोर भजन गाहूं, अउ इहां आए के बाद हमर समय ह धीरे धीरे बीतत हे, त का करबो? धीरे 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 धीरे, हौले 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 हौले, धीरे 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 धीरे, हौले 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 हौले। धीरे धीरे उमर बीतत हे, कब राम भजन ला गाबे। धीरे धीरे उमर बीतत हे, कब राम भजन ला गाबे। भाई धीरे धीरे उमर बीतत हे, कब राम भजन ला गाबे। बेरा रहत ले चेत लगा ले, बेरा रहत ले चेत लगा ले, फेर पाछू पछताबे, फेर पाछू पछताबे। धीरे धीरे अब तय वादा निभाबे। धीरे धीरे उमर बीतत हे, कब राम भजन ला गाबे। धीरे धीरे उमर बीतत हे, कब राम भजन ला गाबे। कोन जनम के पुण्य कमाए, पाए मानुष जनम ला। प्रभु चरण मा मन लगा के, कर ले धरम करम ला। प्रभु चरण मा मन लगा के, कर ले धरम करम ला। कोन जनम के पुण्य कमाए, पाए मानुष जनम ला। प्रभु चरण मा मन लगा के, कर ले धरम करम ला। प्रभु चरण मा मन लगा के, कर ले धरम करम ला। का भरोसा मनखे तन ला, का भरोसा मनखे तन ला, फेर जनम नइ पाबे, फेर जनम नइ पाबे। धीरे धीरे उमर बीतत हे, कब राम भजन ला गाबे। धीरे धीरे उमर बीतत हे, कब राम भजन ला गाबे। बेरा रहत ले चेत लगा ले, बेरा रहत ले चेत लगा ले, फेर पाछू पछताबे, फेर पाछू पछताबे। धीरे धीरे उमर बीतत हे, कब राम भजन ला गाबे। धीरे धीरे उमर बीतत हे, कब राम भजन ला गाबे। धीरे धीरे, धीरे धीरे, धीरे धीरे, हौले हौले, हौले हौले, हौले हौले, धीरे धीरे, धीरे धीरे, धीरे धीरे। बोलो सीताराम भगवान की जय।